Akarshan Films present. हम तो दुबई कमाए ओही जा से तोहरा के पैसा भेजाए। जात बानी धनी सुन दुबई कमाए ओही जा से तोहरा के पैसा भेजाए। बन के दीवार हो घुमबू नजार के खाली कोयला से प्यार हो। धनिया हमार हो ओही जा से पूरा होई सोरा हो सिंगार हो। स्टूडियो नरकटियागंज।